चलो चल के तनी खाना वाना खाई लिया। तोरा की जय रे बाहर भौजी बा भैया के बगैर के है अकेले खराटा मारतरी। नहीं की करत के तनी देवरों को सुताई खियाई पियाई का करी जगाई कि ना जगाई कि अपने से काट के खा ले। अब भौजाई का ना काम के हो जब खाने ना दे तो। लेकिन कुछ भी कह कतना सती सावित्री नियन लागत रे कतना सुंदर लागत रे। वाह रे भौजी वाह भगवान देश तो तोहरे नियन मेहरा साफ करा के देश जगाइए दे। रउआ बड़ा गहरा नींद में बड़ू हो। सपना देखत रही। सपना देखत रहू तो लेके बोलिए देनी। हाँ तोरा के जय रे। अच्छा ये बताओ भौजी सपना देखत रहू तो खुश खबरी देखत रहू कि कौन दूसर चीज देखत रहू। यारे कुछ देखते रहनी रउआ तो जगाइए देनी है। हमारा ना जगावे के चाहत रहल न का भी लोकर चेहरा काहे रंगवा उतरल बराबर के कर ना कर भैया हमार अब का करबू बड़ भाई बनन लाज लिहाजे कुछ बोल नहीं की पावत। देखिए हम रउआ के सिखा देता नहीं जान तो नहीं ना हम रउआ बिना घर में ना रही पाई ना आज जब तक हमरा के छोड़ के भाग जाता नहीं चमीना मंगल रहनी ले नहीं। अरे दिमागे खराब हो गया हो ना तो चाउमीन कौन सी तारा के अर्गर बर्गर पिज्जा कुल लेके आई रहती जाए तो कोई बात ना शाम के लिया दे हमरा। देख तू कुछ मंगले बड़ू तारा खातिर नहीं लेके आई तारा खातिर एक नाज रहेला कि हमरा देवर लेखा कोई का देवर नहीं खे सोचली जान तड़ू बैठा रही न भैया आके दो तीन तबड़ मार दे रउआ के। हाँ अब दिमाग न गरम हो गई का करब। अबे उनका काम समझाओ नहीं ऐसे कैसे मार देना हाजी कह दी कोई एक शब्द रउआ के बोल के ना हट पावे कोई एगो बोला था चार गो बोलिए मान ले अपना घर में नया आदमी ऐसे कर ले बाहर विदेश के बाना सब जाए दे भौजी बाजी ना मत कहियो भैया भैया कहबू न तो भैया जान जीहन तो कहियो न के देखा जाके भौजी ऐसे लहरा लगा देले स लहरा का लगावे के बेटे जौन सच्चाई बात बताओ सच्चाई बा जौन गलत बा गलत नहीं जाए दो मत कुछ कहियो। अच्छा नहीं खेला अब एक बात कही बोली अच्छा नहीं खेला तो का करी कहीं लिया चली घुमाए फिराए रवा दिले के बात सुन लेनी एकदम से लिया चली ना कहीं कहाँ चलब घूमे आप जहाँ लिया के चल नहीं तू ही बताओ जहाँ कहबू न तहाँ घुमावे लिया के चलो बाजारी में चलिए चाट छोला खाए का भौजी तू हूँ जो अब जालू तो अब चाटे छोला पर खा लो जीभ एकदम तेरा हाथ के भौरी रहेला का अरे दूसर चीज खा अब रउआ संगे ना घूमब फिरब खाई पियब तो दोसर कोई की थोड़ी ना जी रउआ भैया के तो शौक है ना जागेला कि हम मेहरा रुके लिया के चली तनी घुमा फिरा दी संगे तब रउए ना सब कुछ बानी जे जान तड़ू उ न पुराना का जमाना में के हन हमनी के नया जमाना में के हन जा उनका से कहबू छोला समोसा खाए के ना तो कहीं के घर ही बनवा दो जा सब खा ली कतनो घरे बना देबो न तो घर के स्वाद एगो बाहर के स्वाद अंतर हो जाई। एगो काम करो ना रउआ खातिर एगो लड़की देखले बानी रउआ बियाह करम हमारा खातिर के कहत रहला हमार इरा भैया हमारी माई से कहले रहना हत देख भौजी हमार बियाह करे के मन नहीं करत आ तू बटले बड़ू तब काहे कहती हम बियाह करम ऐसे खाना नहीं के खइले सोच लियो सही सुतला। अच्छा ये बताओ जौन चीज हमरा के चाही तौन चीज मिलिए जाता भरपूर मजा मिल जाता भरपूर खाना मिल जाता तब हम काहे खातिर बियाह करम कौना सुख स्वार्थ खातिर बियाह करम बताओ तो हम सोचत रही कि रउआ कौना सुख स्वार्थ खातिर शादी बियाह करम हम रउआ के प्यार कम देतनी बोले तो हम कुछ कहत नहीं हम तो कहते नहीं कि बियाह ना करम अब के तरह कही अरे तबे से घुमाता नहीं फिरता नहीं अब हमार मन ना लाग रहा ऐसे खाना नहीं पहले चली खाना निकाल के खाई जा। हाँ चलो खाना खाई ले भूख लागल बा भौजाई होखो न त तहारा नियन भाई तो सारा कसाई बा लागत मारे। ये बताएं चटकार सब्जी बनल है ना बाप रे बाप आए भौजी खाना एक नंबर के बनेले रहड़ू ऐसा खाना मिली न तो जिंदगी भर आदमी घर ही खाते रह जाए। चली सुती सुती तो चलो सुतल जा अब आधा घंटा के बाद चले के हो बाजार अब खाना वाना खा जगह आई भी हमरा के ठीक ना हम रउए संग चलम ठीक है तू टेंशन मत ला हम जगह आई
किन्हीं बाहर से लौकत नहीं ऐसे ये कहाँ भी है सुनो तारे कहाँ भी है भाई आवाज नहीं क्या होत ही ना होई देखो ज्यादा ही कर क्या करेगा ये भौजी भौजी चलो चलो क्या होना है अरे सब ना मिल के नहीं हो अरे भाई आवाज यहाँ तो देखे लगी अब भाई वाले ने प्यार के लिए रोज डेरा ही का बात बाजी सचो आज है किसी है तो किसी है जी प्यार के तो करना फिर जी तो उठाना चला तन तन ताकल ना तरा देखला बिना रह नहीं जाते है ना मुंह कर ना ना रो हम जाए ना चल चल रोवा हां तो और के पागल नहीं का जी रे हट यहाँ से हट जल्दी हट क्या करते रही रे कहो जो अपना रूम में भाग अपना रूम भागना तो मारो के हक दे ससु या कहीं के जाता ही ना सुतो नींद आता चल आई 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 काहे ला कान पकड़ खींच दिन दुखाई होई कतना जी ओइ जरा कान में कवर जई तब कान का बारे तक मुड़िया काट के बिक देबा तेरे का कर ले ह के कास प्यार कर चले जानबे कने कि रोवे हां हमरा जान ले ह बुरबक बनाओ तरे हम काहे के रोवे बना देख ल स तनी के रहन नहीं के सुधरत ए जी रो सब करनी बिना खर इहे हवा उड़ा रहे ससुरा इहे हवा उड़ा रहे अच्छा ये हुआ तो साफ साफ कह ना कि गांव घर के आदमी कहत हन कि भौजाइए के रखले बा इहे हम सुनना चाहत नहीं रे पागल है रहुआ कतना ये हम पवित्र सुनल रिश्ता चाहत बा नहीं। हमनी को बात होती होती अरे नाटक के धैले बड़े पवित्र रिश्ता धैले बड़े ते ओह नो नाच के ध दियलस तहनी के रे तन की सूत ले हनी तारा पलंग पर तारा मेरा के रख ले हनी तनी के सुतल ई नहीं खजनत की बड़ भौजाई महतारी समान होखेले महतारी के गंदा निगाह से देखम हम बहुत ज्ञानी बाड़े ते दूसर कोई कान भर देता घर में बहुत बड़ा लोग कलाकार के पहुंच है जा सुतल न देखल ह कुछ करत ना देखले हड़ कर तो देखले रहनी है का कइले बानी तारा संगे हो ओ जे कुल व्यवस्था लगा के गइल बनी देखो हमारा लगेले बनी तोर मैं बतिया सुनत रहनी है जाके चेक कल कुछ कइले बानी इनका कहले ने का बतिले ह अभी तो तैयारी करते ले जाते बाहर हंसी मजाक कर दिन त का हो गई रख ले हंसी मजाक यही से रौरा भैया का करल कुछ न कुछ जानबे ना करल हम जानत नहीं ऐसे हो जा कुल लगा के मोबाइल देखो वीडियो कॉल धीरे से चुपा के धक गई रहनी है जय दिन तेही चतुर है कहत नहीं कि कुछ दिन से कर व्यवहार बदलल लौकत कतना बढ़िया से रोज समय रही ना व्यवहार बदलल देखता अरे हो रे मुड़ी काटे खातिर जानत रे नु बकरावा के चना खियाव जाला प्यार से चलो ठीक है बा तू भाई हो के जब भाई पे विश्वास नहीं करत तो दुनिया वाला का विश्वास करी हो जा दुनिया ला देखला के बादे हवा उड़ेला ये तरह हवा ना उड़ेला कोनो ठीक बा अच्छा ही बताबो तू देख ले रहा ठीक कइला सुतल रही मान हमार गलती बा अच्छा दूसर सरवा कैसे देख ले सके सुतल बा बहरी के बताओ तुम सब बहरी लेके जात रे घुमाओ तेरे फिराओ तेरे का बताओ दूसर कोई कुछ कह दे रहो विश्वास करो हां करम हम कहनी अरे योमा के बना ना कि कह दिया तो ना उमर खट कि दुगो लइका चंदन में कला सत कह दिया कि हां करे हां तार दिल दिमाग वैसे नहीं बटले बा मर देता नहीं तोर दिल दिमाग बहुत बढ़िया बा जितना तहनी के मैं खेला जाए गेल जाए तो जाता नहीं आज के बाद तारा मेरा दुसना बोलम ना तारा से बोलम ठीक बा एकदम जो ऐसा कैसे ना बोलब जी काहे ना बोलब कोई की डर से देखो ते का जानतले हमरा ना पता रहलो ओ दिन तोरा कहनी कि चल चल जा घूमे त का कहले ना जी हमर तबीयत खराब बा तबीयत खराब है तो का करेंगे आ फिर ओकरा बादवा जो घूम तरले ओ दिन तोर के ठीक होल तबीयत तुरंत निकलते हां ठीक है का कह चाहत का बड़ी साफ साफ बता हमन के संग रहो पाका नु ई बता साथ साथ बोल भतार संग रहबे कि देवर संग रहबे देवर से देवर संग रहबे पाका नु पक्का तलाक तब हो जाओ काहे तलाक हो नाम रही हमार ले दूसरा के संग रहबू देखो तबीयत खराब बटे जब जोर मत अच्छा छोड़ दी तो हां
अब जरूर जरूर ना फोन करब छोड़ो का करी केकरा बेर फोन करबो ससुर के है अपना पागल हो का हो दम ना रे चला कहीं गलती हो गल जान ना तू गलती नहीं कैले बहुत बड़ गलती कर दिले तो देख सब कोई जानी मजाक उड़ाई तोहरे बेइज्जती हो हमार कौन बेइज्जती हुई ऐसो बेइज्जती होत रहला फोन कर देबो तो सोच ला आग लगा के घरे मर जा तू का आग लगी हम खुदे आग लगा देते नहीं तोर लेखा मेरे को आग लगाई तो तक जिंदगी में आग लगा देते ते मर जीवे तो कौन ओइसे भी से तोरा के फोन करे देता सुधारबे कि का करबो करे पर हबे उनके पर चंदना ना तोहरी पर एने रे देखा हती हती बात के बता ना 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 आओ में जानी तो ठोकबे करे ससुर का कर जल्दी आ रे बैठ रुक ना मरबे यही से भाग मारम ना बुलाओ तनी भी जल्दी आ रे जल्दी आओ रे ससुरा का कर लगले अब नहीं उतना हमरा क्या नहीं आई है कि मार के टंगरिया टूट गई अरे का कहत रहो साथ साथ बता रमस संगी ई कौन ड्रामा चालू कर देला तेरे से प्यार करते कहते करे पर पूछ ले नहीं तीन हाल अब बोल सही से बोल हां उनकर ना हम काहे के रखम हो कल टाइम पास करता लेकर संगी टाइम पास काहे के करत रही कुछो ना करत रही हम काहे के रखम फरियाल तार मेरा रू तू रख आज से हम छूट काहे बा। के रखम ठीक बा जो फरियाले हमारे के बता दे आधा घंटा में ठीक दे मोबाइल दे फोन मत करिए फोन करम तनी रह के काहे टेढ़ा बोला का- तोड़ा आजकल से हमरा से मत बोली ये भौजी अच्छा ही बताओ तार मरद जे बा आ तारा मरद के सामने अपना भाई के सोझा कह देव कि हम भौजाई के राख हम तो ओकरा कैसन लागी तो का हो गइल देखो तू कह दे न कि हम मरद देवरपना मरद पर हम ठीक बा हमन के भीतरे भीतर न बोलत रह जी बतियावत रह गई केहू मनावा छेक ली तार गोड़वा अथवा केहू बांध दी हमार गोड़वा अथवा केहू बांध दी का देखले बा ना हमनी के बातचीत करत कर यही से तू सुतल ह ना ये भौजी अब हम नाम जानी तू ही बोला तड़ा तब ऐसे कह दे सुनो ना आज के बाद न हमनी के बोले के बतियावे के तो आराम से बोले के बतियावे के देख ताक के बोले के बतियावे के केहू जानो मत ठीक बा आखिर मान के चलो कि इनडायरेक्ट हमनी के मर्द मेहनत बन जाएगा तो दिक्कत न होई हम कहेंगे साचो के तुमरा के का छोड़ देला कह तड़ा कि ना मर्द हम तारा के छोड़म ठीक बा चलो भैया पूछियन तो कह दे कि ना हम तो भैया पर हम हमारा मत रही ठीक बा ना ओकर बाद जनिहन थोड़े